नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त ई खबर बा भोजपुरी गायक धनंजय धड़कन जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना के वीडियो आ रहा बा आप सबके बीच में, जो ना कि ऑडियो की आप सब खूब प्यार आशीर्वाद दिले रहनी, लाखों में व्यू रहे जी हाँ। और वो गीत के नाम बा सड़िया कमरिया में खोस लेवेदा, जो कि एगो रोपनी वाला गीत बा, जो ना कि धनंजय धड़कन गौले बाड़े। गीत दिनेश अहिर लिखले बाड़े, संगीत पवन यादव जी देले बाड़े, और एकर जोन वीडियो डायरेक्टर बाड़े उ जीतू भोजपुरिया जी बाड़े, जो कि बहुत ही कमाल के वीडियो के शूट कैले बाड़े जी हाँ। आप लोग तैयार रही ई गाना के सुने खातिर, और सुनता आप लोग ले हुकम। और वीडियो एकर आ रहल बा बिहान सुबह सुबह जी हाँ, बिहान सुबह आप लोगन के RVF एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर एकर फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाई। एकर टीजर आ चुकल बा, और आप लोग बना रही ताकि एकर टीजर के भी आप लोग खूब प्यार आशीर्वाद दी। काफ़ी शानदार वीडियो बनावल गया बा, टीजर हम देखनी, हमें काफ़ी ज़्यादा पसंद आयल बा जी हाँ। बाकी बिहान सुबेरे फुल वीडियो आ रहा बताओ में देखल जाए कि कैसन बा ई वीडियो और कैसन बा रोपनी के सीन पूरा गाना के। तो अभी खातिर इतना ही। अगर खबर पसंद आयल बता लाइक करके शेयर कर दी, और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।